जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। रितु के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, जैसे कि हमन ह पूरा फैमिली के साथ कहीं घूमे बर जाथन, तो यहाँ यादगार के लिए फोटो वगैरह खिंचाथन संगवारी हो। तो आज के जो वीडियो के टॉपिक है, वो है एल्बम फोटो के ऊपर है, है ना। तो आज के वीडियो में मैं हमन मन के बचपन से लेके अभी तक के फोटो मन ला दिखाहूँ संगवारी हो, अउ जहाँ कहीं भी घूमे बर गे रहेन, वहाँ के कुछ यादगार पल जो कि फोटो के माध्यम से स्टोर है, ओला मैं दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू वीडियो में। वीडियो पसंद आही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ बेल आइकन बटन ऑन कर देना संगवारी हो, ताकि मैं जो वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन आप मन के मोबाइल में आही। चलो फिर बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। संगवारी हो, एल्बम तो बहुत सारा है, बहुत सारा फोटो है, लेकिन मैं कुछ सिलेक्टेड फोटो है वही मन ला पहली दिखाहूँ। तो सबसे पहली फोटो है संगवारी हो, ये देख सकते हो मोर पापा के शादी के पहली के फोटो हरे संगवारी हो। और देख सकते हो मोर पापा कितना हीरो टाइप दिखत है, है ना। और बहुत ही पुराना फोटो है। तो ये हरे मोर पापा, ये हरे मोर दादा हरे संगवारी हो, मोर बचपन के फोटो। और एमा आप मन देख सकत हो मैं कितना ज्यादा पतली रहे हूँ, खाए पिए नहीं मिलत रहिस ऐसे टाइप के। और मोर बाल भी एकदम से हिप्पी कट रहिस है, है ना। और ये वाला फोटो ला मैं ह जाके फोटो स्टूडियो से खिंचाए रहे हूँ संगवारी हो, है ना। और देख सकत हो जींस टॉप में एकदम बहुत ही शानदार टाइप के फोटो है मोर। अब ये वाला फोटो ला जब मैं खिंचाऊँ संगवारी हो, तो स्टूडियो वाला ह मोला विश्राम ऐसे करके चिढ़ा दे रहिस है, है ना। मैं जाके एकदम स्ट्रेट खड़ा हो गए रहूँ तो। अउ कैसे है मोर बचपन के फोटो है, ओला कमेंट करके बताना आप मन ह। अउ ये हरे संगवारी हो मोर यहाँ अनु दी के नानचुन वाला फोटो, आप मन देख सकत हो कितना मस्त गोल मोल रहिस हे। अउ साथ में हवय सपना बुआ ह अउ इंदू दी ह, आप मन देख सकत हो मस्त बचपना के सुनहरी यादें। कितना क्यूट लगत हे तीनों झन। अब ये हरे संगवारी हो मोर बहुत ही बेस्ट फोटो, ये देख सकत हो 12th class में मैं जब रहे हूँ तो पूरा क्लासमेट के फोटो हरे संगवारी हो। और बीच में जो मोर क्लास टीचर जो मैम है नायर मैम, बहुत ही अच्छी मैम रहिस हे, है ना। अब ये मोर फेवरेट फोटो हरे, काबर कि स्कूल लाइफ के जो फोटो रहिथे वो बहुत ही ज्यादा बेस्ट रहिथे संगवारी हो। अब ये देखो यहाँ पर लिखे हुए है कक्षा 12वीं कॉमर्स की सुनहरी यादें। और देखो मैं गणपत सिंह दी स्कूल में पढ़त रहे हूँ। और ये मन सब पूरा मोर फ्रेंड लड़की मन है, और ये मन पूरा लड़का मन क्लासमेट, है ना। तो ये बहुत ही स्पेशल फोटो हरे संगवारी हो। और फिर मोला आज एक बार फिर मोला स्कूल के याद आ गए, जो कि बहुत ही बेस्ट लाइफ बेस्ट पल रही। और ये है काकर फोटो है संगवारी हो, आप मन कमेंट करके बताना, है ना। नहीं। आप मन का कमेंट करूँ बस संगवारी हो, मैं खुद बता देता हूँ। स्वीटी के फोटो हरे, जो कि मोर मामा मामी के शादी होय रहिस हे, पोषण संग सरस्वती लिखे हुए। तो मोर मामा मामी के शादी में, ये देखो, ये मन ठुमका लगात रही संगवारी हो, ये हरे स्वीटी, अउ ये हरे खेमा, अउ ये हरे मोर दूर से ही ठीक है। है ना, तो ये मन ठुमका लगात रहिस हवय। अउ ये स्वीटी ह अभी कैसे दिखथे ओकर फोटो मैं यहाँ पर लगाहूँ संगवारी हो, अउ ये हरे ओकर बचपन के फोटो। मत, पास में मत लो। तो मोर कॉलेज के फर्स्ट ईयर में जो welcome party देथे ओकर फोटो हरे। ये मैं हरो, राधिका, जया अउ मानसी दी, है ना। हमन चारों झन कॉलेज में भी, स्कूल में भी हमेशा साथ में ही रहिथन, तो हमन हा स्टूडियो में जाके फोटो ला खिंचाए रहेन संगवारी हो। अउ आप मन हा देख सकत हो कितना ज्यादा ब्यूटीफुल रहे हूँ मैं हा कॉलेज टाइम में, है ना। ये देखो, खुद के भी तारीफ नहीं करना चाहिए। हाँ, तोला बोलना रहिस हे ब्यूटीफुल रही संगवारी हो कॉलेज में कितना। चल, मैं तोर में बोलूँ। प्लानिंग चल रहा है। वीडियो में कुछ बोलती नहीं है भर। संगवारी हो, एक ठो मोर बचपन के फोटो। अउ देखो, मैं बचपन में कितना खतरनाक खतरनाक ड्रेस पहनत रहे हूँ। एक देखो। अभी क्या पहनी है, देख। का पहनथे, मोला कुछ समझ नहीं है। अउ वो टाइम में बहुत सुंदर सुंदर ड्रेस पहनो संगवारी हो, देख सकते हो येलो कलर के ड्रेस। अउ मोर गाल भी एकदम फुंडू फुंडू। वो टाइम भी मैं थोड़ा से गोल मोल नहीं, गोल मोल नहीं, थोड़ा पतली हो गई थी। पतली रही थोड़ा। अब थोड़ा पतली रहे, हाँ, ये देख सकते हो। अब अभी थोड़ा से हेल्थ आगे संगवारी हो। अब ये मोर दिवाली के फोटो हरे, अउ दिवाली के भी ड्रेस, दिवाली के ड्रेस हरे नहीं मोर, दिवाली के ड्रेस हरे, हाँ, वही दिवाली टाइम ही खिंचा रहे नेला, है ना। अब ये हरे मोर सेकंड बचपन के फोटो। तो कैसे लगी संगवारी हो मोर दोनों भाई के बचपन के फोटो? अब ए मन हा जुड़वा रहिस हे, अब देख सकथो जुड़वा रहिस हे, लेकिन फेस कट बचपन से ही अलग अलग है संगवारी हो। और इसमें रितु दी का सिर्फ आँख बस दिख रही है। हरे, और बड़े वाला ला मैं पाहा संगवारी हो, देख सकथो। फोटो नहीं खिंचाऊँ कि मैं बहुत ज्यादा रोवत रहे हूँ, काबर कि बचपन में फोटो खिंचाए बर ही डर लगत रहिस हे। तो मैं हा एदे पा के बैठे जरूर रहे हूँ, लेकिन फोटो खिंचाए बर बहुत ज्यादा रोवत रहे हूँ, नहीं खिंचाऊँ करके। और फोटो खिंचा डरे। और अनु दी ला देख सकत हो, ए दे मस्त पाँव के फोटो खिंचा हे, वही रोनी टाइप रोवत रहे। और रितु दी अपना एक पैर कैसे उठा दिया? अब एक पैर ले उठा दे हमें। अबे मोर दोनों भाई के फोटो हरे, बहुत ही प्यारा दिखा है हमन बचपन में, क्यूट और स्वीट। ये देख सकते हो। ये छोटे हैं और ये नानू, और एक आंख वाली रितु दी है। अन्नू दी को देख सकते हो। चल, ये ह पुरी के कुछ याद हरे संगवारी हो। ये देख सकते हो, जितना झन हमन ह पुरी गे रहेन जगन्नाथपुरी, वहाँ हमन ह बीच में फोटो खिंचाए रहेन संगवारी हो। ये देख सकते हो, बुआ, फूफा, मोर यहाँ पूरा, ये दे, ये मन सब पूरा हमन फैमिली, है ना? छी, मैं कैसे, मेरा फोटो बेकार हो गया यार। अब इतना सारा फोटो ला हमन ह मैं बैठ रही थी और खींच दिए। अउ ये हरे संगवारी हो हमर पूरा फैमिली फोटो, नौ झन पूरा फैमिली हमर अलग से है ना। अउ ये मन ह साथ में बुआ फूफा मन भी गे रहिस हे, ये दे इंदू दी अउ जीजू, अउ ये मोर पप्पू भाई है ना, अउ ये दे सब मोर बहन मन ह, ये दे है ना पायल ह, अउ की पायल अउ का नाम हे रे एकर, भूल गए। राखी। हाँ, राखी। राखी ह, अउ पायल ह, है ना, अउ ये दे भूपेंद्र भाई ह, भोकू भाई ह, है ना। तो इतना झन हमन ह पुरी गे रहे हमन, अउ ये ह पुरी के कुछ याद हरे संगवारी हो, ये देख सकथो। अउ पुरी के बहुत सारा फोटो है, जेमा से दो ठो ये अलग से हरे, ये वाली फोटो मुझे पसंद है। हमारा पूरा फैमिली फोटो। इसमें दादी और दादा, मम्मी पापा और हम तीनों। हरे संगवारी हो, मोर 12th में फेयरवेल के फोटो, ये देख सकथो, मस्त साड़ी वाड़ी पहिन के सब झन गे रहे हमन। अब ये देख सकथो, ये दे सब लड़का मन ह, फ्रेंड मन ह, ये दे सब लड़की मन ह संगवारी हो, है ना, पूरा ऑल क्लासमेट। स्टूडियो में जाके हमन ह शौक से फेयरवेल, मतलब स्कूल टाइम के लास्ट याद रहिस संगवारी हो, 12th farewell के, तो हमन ह स्टूडियो में जाके खिंचाए रहे हन। अउ स्टूडियो गे रहे हन तो वहाँ मोर दू झन अउ फ्रेंड मिल गे रहिस हे, ए दे गिरजा अउ जयश्री स्टूडियो में ही मिल गे रहिस हे, काबर कि ओ दिन एकर मन के भी फेयरवेल रहिस हे, तो स्टूडियो में मिल गे रहिस संगवारी हो, तो एकर मन से भी खिंचा लेव मैं, है ना। अब मिल गे तो काबर छोड़हूँ, ऐसे करके खिंचा लेव। अउ ये ह मोर 12th के याद हरे संगवारी हो, है ना, ये देख सकथो। हरे संगवारी हो मोर मम्मी के फोटो, अउ आप मन देख सकत हो, देख के ही पहचान जहू कि मोर मम्मी हरे करके। दोनों झन के फेस एकदम गोल मटोल सेम सेम दिखत हे, है ना। अउ ये वाला फोटो ला संगवारी हो मोर बुआ के शादी होइस हे तो वहाँ ले रहे हमन, है ना। अउ ये दे साथ में तीनों बहन के भी फोटो है, अन्नू दी, स्वीटी अउ मैं हा। बीच में मैं हूँ गाइस। बीच में स्वीटी हवय, और बचपन के बाद से थोड़ा फेस चेंज हो गया कर, देखो स्मार्टनेस आ गए फेस में। अउ तीनों बहन के भी फोटो हमन वहीं ले रहे हैं संगवारी हो, ये देख सकथो। ये ह मोर वो फोटो हरे, जब स्कूल टाइम में पिकनिक में ले जाथे, तो हमन ह पिकनिक जाए के नाम से इतना ज्यादा एक्साइटेड रहन। हर साल हमन स्कूल में पिकनिक जान। अउ ये दे संगवारी हो, हमर तीनों फ्रेंड के फोटो है ना, जया अउ राधिका। अउ हमन ह पिकनिक गे रहेन संगवारी हो, दो तीन ठो जगह लेगे रहिस हे, तालागांव अउ रतनपुर, सिया देवी, ऐसी कुछ कुछ जगह लेगे रहिस हे। बहुत टाइम हो गई, स्कूल टाइम है तो मोला याद भी नहीं है, तो बहुत पुराना फोटो है संगवारी हो। तो वही पिकनिक के फोटो हरे है तीनों झन के। हाँ, मैं फोटो देख देख के बोर हो गई। आप लोग बोर हुए कि नहीं, कमेंट में बता देना गाइस। हमन बोर नहीं होते संगवारी हो, मोला बहुत मजा आथे फोटो देख नहीं। अरे संगवारी हो, दो चोटी वाली बंदर की साली, मतलब हमन, मैं और राधिका स्कूल टाइम के फोटो है, और हमन के चोटी ला आप मन देख सकथो, कान से बाहर निकलत रहिस हे। अब स्कूल टाइम के फोटो है संगवारी हो, 15 अगस्त या 26 जनवरी रहिस हे, जेकर ये दे इसके राधिका दीदी, अगर आप देखोगे तो कमेंट करना, ये दो चोटी वाली मैं थी करके। अब ये दे यहाँ पर बैच पहिने हवा 15 अगस्त 26 जनवरी वाला, तो वही दिन हमन दोनों झन साथ में सेल्फी वेल्फी ले ले रहे हैं हमन, है ना। तो स्कूल के फोटो है संगवारी हो। और संगवारी हो, हमर अनु दी ल जब लड़का देखे ला आही तो हमन यही फोटो ल दिखाबो। ये देख सकथो कितना सुंदर दिखत हे, तो यही फोटो ल दिखाबो हमन ह। पहली के मेमोरीज में और अब के मेमोरीज में बहुत ज्यादा फर्क हो गई संगवारी। पहली मोर हाइट पर्सनालिटी कुछ अलग रहिस हवे और अभी कुछ वेट लॉस हो गई मोर, है ना। पहली कुछ अलग दिखत रहे और अब कुछ अलग दिखथो। ये ला मन पहले भैंस थी। पहली अउ फोटो है संगवारी, रुको आप मन दिखाथों जरूर मैं। ये हरे संगवारी हो मोर भाई सोनू, जेकर यहाँ छट्ठी में हमन ह गे रहे हवन धानी बेटी के। अउ मोर भाई सोनू ह बचपन में संगवारी हो बहुत ही ज्यादा मासूम दिखत रहिस हे, आप मन देख सकत हो। एला तो आप मन ह पहचानते ही हो संगवारी हो, चीनू मोना सीजू ब्लॉग के चीनू भैया। बचपन में एमन ह एक से बढ़ के एक खेल खेलत रहिस हे, है ना। ये देखो मिस रायपुर वाला, जेमा सपना ह विनर बने हे अउ चीनू भैया ह ओला ताज पहनाथे। तो बचपन में एक से बढ़ के एक खेल खेलत रहिस हे एमन ह। हमर एल्बम वीडियो ह इतना ही रहिस, इतना ही नहीं अउ बहुत ज्यादा है, लेकिन सब ला तो ऐसे वीडियो में दिखा नहीं सकन संगवारी हो, काबर कि वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। तो आज के जो वीडियो है बस इतना ही तक रखथन, ज्यादा लंबा नहीं करते हुए। और हमर एल्बम फोटो मन ह आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताना। और हमर मन के ब्लॉग ह बस यहीं तक है, ठीक है। और फिर नेक्स्ट ब्लॉग में फिर मिलबो संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे। राधे।